भाभी, के हो रहा है? क्यों लाण लाग रही बाहर धक्के मार के? तू नू बता मन्नै, तन्नै क्यां तै रुपये काढ़े लुक म्ह? तन्नै जरूरत थी तो मेरे पै मांग लेंदा, मैं बहाना मार देती उसकै आगै किमे। ओहो भाभी, फिर कोई नया काम हो गया? के बेरा कितनी बार काढूं, किम्मे कोनी हो इसतै। हाँ, किम्मे कोनी हो उसतै। उन्नै बेरा लागेगा ना, छोह म्ह आवैगा फिर। किम्मे कोनी हो भाभी। अरे बचपन तै नुए ना करता आया हूँ भाभी मैं। जब तै तू आई है ना, उसके बाद बेरा नी के हो रहा है, हर चीज पर टोकण लागी। तो तेरी भलाई खातर टोकूं मैं, आच्छी बात कोनी है जो तू करण लाग रहा है। तो भाभी, कौन सी नई बात सै? इसे इसे काम तो मैं करता रहूं और आज तक भाई नै बेरा कोनी पाट्या। ना बेरा पाट्या, तेरे तै ये तो बात ना पूछी, मैं पूछण ए कोनी देंदी, मैं फंस जाऊं और फिर सफाई देंदी हांडूं मैं। तो फिर के फर्क पड़ गया? देवर खातर फंस भी जा तो कोई बात कोनी, सुन लिया कर दो चार। मैं तेरे तै कहूँ, समझ जा, ठीक सै, ठीक राही पर चाल ले। भाभी, नू कह्या करै, माँ के बाद एक भाभी इसी होवै है जो माँ के बराबर होवै है। और माँ मेर लिया करती है, भाभी मेर लेवैगी, के दिक्कत सै? तेरी तो मौज हो रही है। मौज तो होणी है भाभी, अपणे आराम तै रहां, आराम तै। के करणा? के करका तू कल? के हो गया भाई? हैं? के करका मन्नै? के हो गया? हैं? घणा, घणा डाउन बण। किम्मे होया भी होगा? बेला बेफिजूल कर लिए, के दिखाणा चाहवै गाम में? भाभी देखिए, पाड़ै क्यों बाळां नै भाई? तो मारण की क्या जरूरत है? भीतर। हाँ बता, के करका है? मन्नै के कर दिया भाई? बता इसने के कर दिया? मन्नै अपणी आंख्यां देख्या है, सही कहूँ देवर, छह सात जणे थे और सिगरेट तो नू पियो था, तो छल्ले बनाण लाग रहा था। अपणा सै ज्यां तै बताऊं सूं, ना बिगड़ै। और देवर, इतनी भूंडी ढाल पिट्या वो छोरा, ये तो कई जणे थे, वो एकला था। मर जांदा तो जेल हो जांदी। भाभी। और जेल भी किसनै होगी? अपणे नै होगी। और मेरा क्या इसका था? कहानी समझ भाई, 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 सुन तो ले, सुन तो ले भाई। यो तन्नै सर पर चढ़वा रखा तन्नै, समझ गई ना? ये लटूर कटवा दे, आधा बदमाश को। भाभी, तू कटवा ले ना। डट जाए। आज उस तरह मरवाया ये सर मैं, जै एक भी झुंड पाया ना मन्नै, तेरा खाल तार दूंगा गेर कने। के दिखावै हो? कोई बात। कमांदा ना धमांदा ना। तो कमा लेगा। हराम का खाण की आदत पड़ रही है घर नै। फिर मेरा भाई रहा, के जरूरी है? क्या का भाई बताऊं भाई नै, के तेरा के ठेका ठा रखा भाई नै सारी उम्र का तेरा? मैं करे जाऊंगा। अपणे की बदनामी ना करवा करें। एक भाई तो कितना मरया जीवै है इस पै, शर्म आणी चाहिए तन्नै किमे। तो भाभी तै के कहणा चाहवै है? मैं प्यार कोनी करता मेरा भाई तै? मन्नै कोनी तेरा प्यार की जरूरत है, समझ गया? अपणा काम धंधा कर ले। गट्टे भिड़ांदा हांडै जागा नून के नूने। कर लूंगा मैं तो काम धंधा भाई, पर ये जो है ना पड़ोसी, घर का नाश करण लाग रहे। इब कड़ै है? इन्नै तो तेरे कागज पड़वा रखे हैं। ये क्या लागण दे हैं? अच्छी कर दे, भुंडी होवै है। बोले काणे की आंख में घालेगी, बोले मेरी तो फोड़े दी। मैं तो सही कहूँ हूँ, भटकण तै पहले संभाल ले। अरे या इसका गेल्या चालै सै। के गेल्या चालै सै? या आधी शिक्षा तन्नै दे रखी है। राह सरगी दे ना, सारे काम सही हो जा। या धर धर रोटियां पे घी और सांड पाल दिया घर नै। मैं तो जा सूं, न्यारा काम पड़्या मेरा, ये काम कोन्या। इस तरह मर जा, जा मन्नै दोबारा इसका गेल्या पाएगी ना तू। इस तेरी करी धरी शिक्षा है, कौन हम ले जा, ले जा, कहीं ना सिखाओ तू। के करवा रख्या है यो? शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? माँ, के करवा दिया मन्नै, के कहण लाग रही है? तन्नै ना बेरा? क्यों भाई भाइयां का मन पड़वा रख्या तन्नै बीच में? माँ? हाँ। मैं? हाँ तै। पहली तो छोरे नै सिखा दे, फिर बीच का मैं बड़ जा, धर्मात्मा बणन की खातर। माँ, मन्नै इसा कुछ ना करया, सच में झूठ ना बोलती मैं, बल्कि मन्नै तो उनका रोळा सुलझाया और है। तन्नै भाई भाइयां का मन पड़वा रख्या सै, घणी मंथरा ना बणै। माँ, तू किसी बावली बात करण लाग रही है, कित की बात नै कित लेके जा है? मैं बावली ना हो रही, बावली तै हो रही सै। जिस टाइम तेरी कोख तै जामेगी ना और वो अलग होंगे, जित बेरा पाटेगा तन्नै दर्द के चीज सै। माँ, मैं मन क्यों पड़वाऊंगी? के मिलेगा मन्नै? विक्की मेरे बाळकां बराबर है। आज तेरी वजह तै छोरा आंगण में इतना पिट्या सै, अक बेअंत। इतनी हिम्मत तो मेरे खसम की भी कोनी हुई, अक पांच आंगली मैं अपणे बाळकां कै लगा दूं। समझै सै या औलाद की समान है, बेशरम है। तन्नै ढूंढ के 12 बाट करके धर दिए। माँ, मैं क्यों करूंगी बात? मैं को चुप हो जाइए बस आड़े। तो कोई दूसरा घर थोड़ी, यो मेरा अपणा है। सुलझे तो कोनी इसमें ये गाँव, सूखे रह गए भी। तेरी आसां के कोन तो फिर क्यों धोवै सै? तो धोने तो पड़ेंगे लत्ते। तो फिर छोरी नै कह दे, वा धो लेगी। किमे काम सिखाओगी, कोन सिखाओगी? मैं तो घणी कहूँ काम की, पर के करूँ, कहोड़ा करे तो कोनी। आप ही नै गाल मिलेंगी, न्यू कहा करें, बेटी माँ बाप के घर तो काम सीख्या करें, आगे जाके सुथरा काम करया करें। तन्नै भी बेरा है तेरी जाम किसी सै, किसे का कहे ना लागती अर ना ही मानदी। गलती तो अपणी ए सै कि दूसरे की थोड़ी ए सै। आप ही काम हाथ कोन्या और पाछै बहन न्यू कही जावां हां। आए, ए तेरी माँ की आसां कोन्या, इस गाभां नै धो दे। ये काम है। धो लेगी ना आसां, थोड़ी हाण पाछै धो लेगी। ए तू की जा है? सारी बात मत ना बुझा करो, थारे ती बतानी जरूरी। तो हम ना पूछां तो कौन पूछेगा? ए छोरी ए। ले, कर ले बात। न्यू जवाब दे सै या तै। देख स्याणा। स्याणी हो रही है। कोई बालक सुथरा सा देख के घर बार और रिश्ता कर दे इसका बस, आपे सीख लेगी काम भी फेर या। अरे जी कर तो घणे कर राखे सैं, इब ठाडा घर टोहूं सूं, नौकरी आळा टोहूं सूं तो नू देखैं सैं, ओड़ मुंह पाड़ैं सैं, नू कहैं सैं, गाड़ी देगा, टिक्कम के के देगा, नू बता दे। तो स्याणा, जिसा अपणा घर बार सै, अपणा हिसाब सै, उसे हिसाब का बालक देख ले, जरूरी थोड़ी है घणा पढ़्या लिखा नौकरी आळा देखणा। मैं तो सोचा था कोई ढंग का मिल जा तो ठीक था, ना तो अपणा जिसा देखणा पड़ेगा, और के करां तो। न्यू कह्या करैं, जितनी चादर हो ना, उतने पां पसारने चाहिए। घणे हाफले मारांगे ना, तो आप ए दुख पावांगे फिर। राह चालते रहण काट दूं, हैं? भला तेरा भाई भी कह था, बोल्या मैं ब्याह दूंगा सुथरा छोरा देख के ना, एक फोन ना आया उसका, हैं? फोन नू ही ना आंदा, नू सोचै कदे भात भरणा पड़ ज्या, मन्नै बेरा सै, टेम पै वो भी कोन्या आवै, नू बेरा कदे भात भरणा पड़ ज्या। तो इस बात खातर मन्नै क्यों सुणाण लाग रहे हो? मैं क्यों ना नाटूं सूं, मेरी छोरी का रिश्ता ना करवाओ भाई। अरे कई बार कह ली, कम तै कम एक आधा फोन तो करै, हाँ ना जवाब दिया करै आदमी, नू ना सै, बात कर ली अपणा, ले भाई अपणा गोला ही नहीं फेर। हाँ, मन्नै कह राखी उन तै, फोन पे बात ना करया करो, गोळियां ना करो। फिर इब दोफार में क्यों लाग रही सै और पड़ेगी खाट में, हैं? ते ना पड़ूं, इब इतना घातण धोणा तो पड़ेगा ना, फेर सांझ नै न्यू कहेगा, मैं के पहरूं, पहरण के लत्ते कोन्या रह रे, सारे मैले पड़े सैं। तो सांझ का कर लिए इस काम नै, सारा कुणबा पड़ जाओ खाट में, वा टिंगरी चली गई कांधी कांधी, ना मानी देख ले। ठीक सै, चाल, क्यों जी ना रह्या सै। हार गया ना? हाँ, हार गया। इब इस सिचुएशन नै अड़ै चेंज कर दे। इब लग मैं तेरे गैल गैल था। जब तै तू मन्नै देखे ना, बचपन तै लेकै इब ती, चाहे मन्नै घर क्यां के लठ बजाणा पड़्या हो एडमिशन कराण खातर, जिस स्कूल में तू गई है उसमें एडमिशन कराया, जिस कॉलेज में तू रही है उसमें धक्के खाए हैं। धक्के क्यों खाए हैं? तू सै चिपटण को, तन्नै कोई छोरी भाए ना देती, ज्यां तै मेरे पाछै पाछै हांडै सै। मन्नै और किसी की जरूरत ए कोनी यार, मेरी जिंदगी में तू रही, मन्नै तो वाए बहुत सै बस। हाँ तो बस फेर गिणवाण क्यां ती लाग रहा है? मन्नै न्यू करया, न्यू करया, न्यू करया। वो बेरा क्यों गिणवाऊं हूँ? इब तक मैं तेरे पीछे पीछे हांडा हूँ, इब तो है ना तैयारी कर ले, घर नै चकला बेलन और चिमटे चामटे फूकणी फाकणी लेके मेरे गैल गैल आणे की। मतलब? मतलब के, ब्याह करांगे इब। बावळा हो गया के? ब्याह करण खातर तन्नै न्यू बेरा किन किन चीजां की जरूरत होया करै? जिस टाइम तेरे धोरै फोन करूं, उस टाइम तो तेरा भाई तेरे ती सुणाता रहै, तेरै पीटता रहै, मारता रहै, अर तू ब्याह करण के सपने ले रह्या है। फुट्टी कौड़ी है तेरी जेब में? बधा रह्या लटूरा नै, खुद घर क्यां के फेंके होड़े टुकड़्यां पै पळै है तू। मन्नै के खवा देगा, क्यूकर पाळ देगा? के नी चाहिए एक लुगाई नै ब्याह पाछै? तेरी की ढाळ सुण सुण के मेरे पै जिंदगी कोन्या कटै। तेरे तै ब्याह करण तै बढ़िया है मैं भीत में टक्कर मार के अपणा सिर फोड़ लूं। ऊं भी पाछै मेरे कर्म फूटणे सैं, तो मैं इसा काम करूंगी क्यों? करेगा ब्याह, देखै बड़े बड़े सपने, घोड़ी कै आगै लाइट पकड़ण आळा जिसा लागै है तू, ठीक सै? हो गया? ये मन्नै न्यू बता दे बस जल्दी सी, किसकी संगत में रहण लाग गई तू? मतलब? मतलब बदल ले संगत नै, जिसकै भी रहै। किसे की संगत में ना रहती, जो भाई बात कहूँ ना, कति सच्ची बात कही है मन्नै। हाँ, कह दे एक बार, गीता पे हाथ रख के कसम खाती हूँ, जो भी कहूंगी सच कहूंगी, सच के सिवा कुछ नहीं कहूंगी। अरे बावली बूच, मन्नै तेरे ती इतनी सुणा दी, तेरा थोड़ा बहुत भी असर नहीं होया। इतनी बात तै के असर होता मेरा? सवेरे तै लेकर शाम तक बेरा ना कितनी सुणूं, उससे तो कुछ कोनी होंदा। देश भोक्का इसा इसा, किस किस की सुणूंगा मैं? अच्छा, इसका मतलब मैं देश सूं? अरे सुण तो, पहले ही उल्टे लाग रहे हैं, सुण ले ना। गर्मी में पक्के हैं भाई, कि मेरे जिनावर छोड़ देंगे तो। इस अंगूरां नै देखी जाइयो, छोरे कानी ध्यान ना दियो। कि छोरे नै के कुत्ती ठावै सै, के हो गया छोरे कै? कुत्ती ठाण आळी बात ना सै, अर ये मजाक करण की टेम भी कोनी। और तो किमे होया भी होगा, बताओ भी क्यों कर लिया सुमड़ा सा मुंह? या बहू ना टिकण दे इस विक्की नै, 24 घंटे घर में लठ बजवाई जा सै या। कोई किसे का लठ ना बजवावे, जै इनमें आपस में भाई का प्यार होगा ना, तो ये ना माने कोई से की भी, खामखा के बहू जूत बजवाओगी इनका। इसकी चालेगी ना, इतने भाई भाइयां में प्यार होणे कोन देवे। क्यों? सोनू नै सिखा दे है, अरे ले उसकै मरवा दे है। तो इसा सोनू बावळा है। बावळा है सोनू, रांड का सिखाया हो रहा है जमा। कोई रांड का सिखाया कोन्या, मैं सिखाया हूँ तेरी, हैं? बताऊं, ओडड़ होगे, कदे थमनै ना पांच आंगली लगाई। तो विक्की नै किमे गलती करी होगी, बड़ा भाई सै, किमे मार गलती ना करी। फांसी आएगी। किमे गलती ना करी, मान भी लिया करे, तो चाहवे न्यू सै। अक या इसके जापे काढी जा, उसकी औलाद नै पाली जा, वो बड़े हो जाएंगे, जिद उनके गेल्यां ब्याह होगा के चाचे भतीज्यां नै। अच्छा ही भाई, तेरी समझ में ब्याहण की कह सै के विक्की? हाँ, ब्याहण की कहूँ सूं। ना अपणा पायां पे खड़्या हो जाण दे, पाछे ब्याह देंगे। Our new बता नै, कित सै वा नोली ब्याहण नै, हैं? क्यों? ईब तो गले सी इसका ब्याह करया था, इसा मैं बैंक में लाग रह्या हूँ, काढ ल्याऊंगा गड्डी, चल भाई कर ले खर्चा। तन्ने विक्की ना दिखता, तन्ने सोनू सोनू दिखा है। तन्ने एक ए जाम राख्या के बस, न्यू बता दे ना। तेरा चल लिया दिमाग है, टाइम आण दे, कोई बढ़िया रिश्ता होगा, मैं आप कर दूंगा। इतने दिखाए नौकरी लाग जा तो ना ब्याह होया पाछे इसे नौकरी लाग गया, हांडेगा उरे गाळां में गट्टे भिड़ांदा। टेम ना आवे, टेम आण तै पहले मरवा देगी, फेर हांडी जाइए लखांदा खड़्या खड़्या। तन्ने तो बेरा ना के इस बहू पर दिखण लाग रहा, इसका सर पर चढ़ी रहा है सारी हाण। ना चैन तै भी रह लेने दे, सुन गी? माफ कर दूंगा, जिस दिन ब्याह होण रात आओगी ना, आप हो जाएगा उस दिन। अरे इसमें चैन आली कौन सी बात सै? आंख्यां तै देखण लाग रही हूँ मैं, आंख्यां देखदी माखी ना घिटी जा। अरे तू क्यों मेरे को उल्टा होके बात कर मेरे तै तो। मेरी सासू को जेळी मारूंगा ठाके, कदे चरित्र पाड़ती हो। ये यहाँ से। जो मैंने कह दी ना, कर दूंगा मैं ब्याह आराम से। इब मेरा ब्योंत कोन्या, और ब्योंत तै बाद लड़ाई लड़ूंगा ना, खामखा उरे ब्याज भर भर के पिंडी घिस जाएंगी। क्या तै घिस जाएंगी तेरी पिंडी? वो तेरा लाल कमाण लाग रहा, उस पे इतना भी ना जुड़ता के? अरे भेणो, मन्ने नू तो बता दे, तू कौन सा दिमाग तै बात करया करे? उसे की तो कमाई खावे और उसे की बहू ने तू कोसण लाग रही है। तन्ने नू बेरा सै, सारा कर्जा मेरा गैल लाग के तरवाया सै इसने। इसे कितने की नौली जोड़ रहा होगा, ये ढूंढ का भी काम चलाओ कुकरे। हाँ, हाँ, वो इतना कमाऊ पूत लागा है बस, मेरे ला तो ठाली पड़्या दिखा तने, और किमे ना सै बस है। तो और करे के सै, मन्ने नू तो बता दे, इसकी पढ़ाई पूरी हो रही है? तू मेरे ते इतना लेक्चर देने लाग रही, जो उस तै कहवती हो कमाण नहीं लग जाए। एक तो घर में एक तनख्वाह और एक दो आवे, कितना फर्क पड़ेगा? मैं न्यू कहूँ ना, सवेरे जा अर शाम ने आके बड़े है, और फिर भी छोरे ने सुख का सांस नहीं सै। बड़ा उठा लेक्चरर लाग रहा सै, साइन करके आओ फाइलां पे, सवेरे जा शाम ने आओ सै, गट्टे भिड़ा के आओ सै यो। इब न्यू बता दे, ब्याहणा सै अक नहीं ब्याहणा, या खिचड़ी न्यूए रोड़नी है तने? तो हथेली पर सिरसम हरी ना हो, टाइम आओगा जी, मैं आप कर दूंगा सारे काम। तन्ने तो ऐसा काम कर रखा है विक्की गेला, जणू तू नून का बदला में ले आया छोरे ने ठाके। मन्ने को आगे ना, मेरी सासू को मारूंगा उरे। कर नीचे, तेरे 1 घंटा हो गया, टिकती है कोन्या। अच्छी बात है के थारी ये? क्यों, क्या बात होगी? के जरूरत थी उसको पराह ठाण की? प्यार तै समझा देते। यार, कद की बात ना तू कद ल्याके गाओ है? हाँ, तो उस दिन तो मैं न्यूए ना बोली, उस दिन छो मार रहे थे थम, दिमाग गरम था, फिर मैंने सोची शांति तै बात करूंगी। हाँ, तो फिर? हाँ, तो ये छोटी छोटी बातें आगे दिक्कत पैदा कर दिया करे, खामखा मनमुटाव होगा थारे बीच में। क्या की दिक्कत पैदा कर दिया करे भाई? इसका मतलब तो यो हो गया, खुआ खुआ दो, और तो किमे कहो ही ना उससे। तो प्यार तै समझा लो जो समझाणा है, हर चीज का मारपीट थोड़ी होया करे। हाँ तो होएगी, 70 बर कह ली, माणसां की ढाल रहणा सीख ले। सुनगी, ये बात अगर ना समझ में आती तो क्या करूं? मैं आपकी बात समझू हूँ, आप अपनी जगह सही हो, पर इब आपका हिसाब तै रहणा बणा है। और जब आपकी बात नहीं मानता तो माँ बाप उरे, आप उन तै कह दो, वे उसने समझा देंगे। किसे कोन समझे वो, समझ गई? मन्ने बेरा उसकी रग रग का, सर पर चढ़ाया ओड़ा है, कई दिन में उतरेगा। तो नू काम ना चले, और ऊपर तै माँ बाप उसके रिश्ते की बात कर रहे हैं। तो यार, मैं भी तो नू चाहूँ, अक बढ़िया रहेगा तो कोई देखेगा, रिश्ता हो जाएगा। इस रीछ ने कौन ब्याह होगा, नू बता तू, हैं? इन्हें रहने की सोधी कोन्या। कोई बाप देख के इसने नू कह देगा कि मेरी छोरी का हाथ दे दूंगा इसका हाथ में? छोरी तो बहुत सुथरी देख रखी मैंने, मेरे गेल सुपरवाइजर सै, उसकी छोरी है, अच्छी पढ़ रही है, अर इब नौकरी लाग जाएगी। तो फिर माँ बाबू आगे थम उसे का जिक्र कर दो। हाँ, तो जिक्र तो करूँगा। या फूफना कुकर डटा जद ने। तो आप बैठ के समझा दो ने, सारी हाण तो छो मरो हो। तो समझा दिया करे, तो भी इसकी कोली भरे रखा है। तो कदे प्यार तै थम भी बात कर लिया करो। बतेरी प्यार तै कर राखी मन्ने, यो मेरा प्यार का नतीजा है, ठीक है, जो ये मेरा आगा रहा है। तो नू तो काम ना चले, एक ने तो समझना पड़ेगा, चाहे आप समझ लो। हाँ, तो मैं तो समझ रहा हूँ। के समझ रहे हो? ये तू इसने समझा दे, चाहे तो सीधा हो लेगा ना, मन्ने सारे हथकंडे आवें सीधा करण के। मार पिटाई के अलावा थमने कुछ कोनी आंदा। आड़े लड़ने आई थी। बस ये रेखा, बेबे मेरे पै कोन चल्या जांदा इब, जमा गोडे रह लिए। और तो आड़े बैठेगी के? साइड दे चल माई, थोड़ी दूर रह गया, ऊं भी गर्मी हो रही सै। मन्ने गर्मी भी लागे सै अर चाल्या भी ना जांदा। अर तेरा के सै, तू जवान बालक सै, भाज भाज के चाल पड़ेगी, मेरे गोड्यां में इतना सत कोन्या। तो फिर इब के करूं, पद्दे बैठाऊं? इब साधन आओगा ना तो मैं रुकवाऊंगी। फिर मैं क्या थी, हाथ देने की जरूरत ना, नू अच्छा कोन लागे। अच्छा लागण ने के सै? चाल तो साधन में बैठ जाया करे है, बता तेरे के जोर पड़ जाएगा? घणा तेल लग सै उसमें, उतना ही लगेगा। तेल लागण की बात कोनी होया करे माँ, फिर भी। रेखा? ए चाल, देख वा गाड़ी रुक गई, उसमें बैठ लेंगे। कित घूमे रेखा? राम राम आंटी। राम राम बेटा। वो कुछ ना, उनके जा के आए थे, एक मेरी दोस्त थी, उसका ब्याह था, तो उड़े जा के आए हम। घणी ए बदल गई, इस ढाल बात करे है, जणू मन्ने जाणदी ए ना हो। जानती क्यां तै कोनी माँ, यो मेरी गेल्या स्कूल में पढ़्या करता। अच्छा, चलो अच्छी बात है। और बेटा, मेरे पै तो चल्या ए कोनी जाता, चोखा तू आ गया। ना माँ, क्यों परेशान करना है, चाल पड़ांगे आपां। पहले पूरी बात बता आंटी ने। आंटी, स्कूल में तो इसके गेले मेरे तै न्यारे 25 बालक और भी पढ़्या करदे, पर या नू ना बतांदी कि हम स्कूल टाइम तै अच्छे दोस्त हां। अच्छा, कोई बात नहीं बेटा। आ जाओ, मैं छोड़ दूंगा आंटी। ना, चले जाएंगे हम, क्यों परेशान हो? बैठ ले ना गाम। पागल हो रही के? स्कूल टाइम में तो मन्ने परेशान करके खुश होया करदी, आज आप नू क्यों परेशान हो है? और फिर न्यू थोड़ी सै ना जान। आ जाओ आंटी। ब्याह भी कर लिया होगा हरीश? ना, इब कड़े ब्याह कर लिया रेखा। तन्ने बेरा, पहले तो काम धंधे सेट करने जरूरी हैं आज के टाइम में। अच्छा, के कुछ काम करया करे? फाइनेंस का काम छेड़ राख्या गुड़गांव में। अच्छा, ठीक है काम? हाँ, बढ़िया गुजारा हो रहा परमात्मा की दया ते। अच्छा, सही है। और बेरोजगार छोरयां ने कुण छोरी ब्हा देवे है, कुण ब्याह करे है, कुण माँ बाप हाथ में हाथ देवे है, बता। न्यू तो ले है, फर्क तो होवे ही है। हाँ, और तू बता, के कर रही है आजकल, किमें पढ़ाई आगे करी, कोन्या करी? ना, पढ़ाई कंप्लीट होगी। फेर इब आगे कोर्स कारस कोई, किमें फार्म फूरम? हाँ, फार्म तो भरे लियो। सही है, लाग जाओगी नौकरी कदे ना कदे। घणे दिन ना देख्या वैसे, क्यूकर चक्कर लग गया? बस के करूँ, मन्ने ना लागता उरली कानी, पर नहीं, काम धंधे सेट हो रहे हैं, उड़े रह जाऊँ अपने। अच्छा, सही है। थम कित घूम आए? किते ना, बताई तो थी, एक दोस्त का ब्याह था, तो उड़े गए थे। फिर कोई गाड़ी गुड्डी साधन कर ले जाओ रे। बस चले गए न्यूए। कोई बात कोनी, कई दिन उरे हूँ मैं, किमें जरूरत हो ना मेरे धोरे फोन कर लिया कर। ठीक है, बस आड़े रोक दो इस गली पे, बस। ठीक है तो रेखा, चालूं मैं। अच्छा, फोन करने की तो कह दी, नंबर ना देवे। हाँ, ले, नंबर तो भूल गया था। चेक कर, मेरा नंबर आ गया होगा। हाँ, आ गया तेरा नंबर। ठीक है रेखा। चल माँ। ठीक सै आंटी। आजा बेटा, चा पानी पी जाइए, न्यू क्यों जा? ना आंटी, फेर आऊँ, अब तो काम है मन्ने। अच्छा, आंदा जांदा रहिए। ठीक है आंटी। माँ। के सै? बात करनी थी मन्ने। तो फिर कर ना। मैं हो रहा हूँ बहुत ज़्यादा परेशान। और देख, तन्ने बेरा है, जब मैं नुए रह गया तो किते ना किते बोझ बनता जाऊंगा इस घर पे। माँ, तैं जिस तरह कहोगी ना, मैं उस तरह रह लूँगा। जो भी काम कहोगी, मैं वो ये काम कर लूँगा माँ। तो फिर किमे बात सै वा बता दे ना, क्यों घुमाण लाग रहा सै? माँ, मैं एक छोरी ने पसंद करूँ हूँ। फिर या तो बहुत अच्छी बात है बेटा। अच्छी बात तो है माँ, पर देख, वा भी नू चाहवै है कि मैं करूँ कुछ ना कुछ, क्योंकि नहीं करूँगा तो माँ तन्ने बेरा सब साथ छोड़ देंगे। अर माँ, तू चिंता ना करे, तू मन्ने नू कह ना, उठे नौकरी कर ले बेटा, मैं उठे नौकरी कर लूँगा माँ। तू किसे भी ढाला ना कह कुहा के बाबू तै एक बार उससे बात कर ले माँ, उसके घर में जाकर मेरा ब्याह करवा दे माँ। सुन मेरी बात, तेरे पसंद है ना वा? तू पागल हो रहा है के विक्की? तन्ने नू बेरा है, तेरा भाई पहले तेरे पै छोह मरै है, बाबू छोह म्ह आई जा है, और ऊपर तै तू ये काम करेगा, कदे भी कोनी मानै वे। के बात है? तू है इस घर में बड़ी, अक तै खाणा सिखावैगी, तै पहरणा सिखावैगी, अर तै कहेगी वो काम होगा। माँ, मेरे कहण का वो मतलब कोन्या, अर तेरे भाई ने तेरे खातर छोरी देख राखी है, बहुत बढ़िया है। भाभी, मैं और किसे तै ब्याह कोनी करूँ, मैं उसे तै ब्याह करूँगा, उसे तै प्यार करूँ हूँ। हाँ, देखेगा भाई इसकी खातर अच्छी, देख राखी होगी कोई लंगड़ी लूली। माँ, या दुश्मन कोनी म्हारे खातर, म्हारा अपणा है, इसका बुरा क्यों सोचांगे हम? तो बुरा ए इसका सोचै है कि इसका घर नहीं बसणा चाहिए, बरोबर में बहू नहीं दिखणी चाहिए इसकी, बस मैं घूमूं इस आंगण में, यो काम ना होण द्यूं। रोळा ले रही माँ तू अपणे मन में बिना बात का, कितनी बार कह ली, इसी कोई बात कोनी। तै तो चाहवै न्यू है अक यो ब्याह ना जा, इसा धन म्हारा हो जा, बस नी प्रेम, मेरा छोरा इसा था कोनी, फेर तू बणा देगी। भाई का धन खा के कोई भला नहीं मरया करै। इसके माँ बाप जीवै हैं इबे, मर ना रहे, मर जां ना जिद बीच में आ जाइए। बेकार किते की। माँ, तो भाभी ने क्यों सुणाण लाग रही है? जो बात कही है, वा मान लेना है। अरे, या ए तो सै बिघन का बीज, या ए तो कर रही है खटब्बे बीच का में। या के खटब्बे करेगी माँ? मन्ने बेरा, या मेरा बुरा कोनी चाहती। अरे रहण दे, तन्ने कोनी बेरा, तेरे आगै तो मीठी बिजली बण रही है। मैं जाणू बेटा, मैं हूँ तेरी माँ, ठीक है? अर माँ तै बेहतर कोई नहीं जाण सकता। भाभी, सच बात या है। इसने क्या बताण लाग रहा तू? तेरी माँ सै ना उरै। अर चल जा भीतर। चल जा ना। माँ। के सै? के करण लाग रही तू? सही करण लाग रही हूँ मैं, जो मन्ने करणा चाहिए। भाई इसने ब्याह करणा गलत लागै, घर बसाणा गलत लागै, सारे काम गलत लागै हैं। या ठीक सै बस, के इसका लोग सही है बस, और कोई सही कोनी। माँ, तू नू बता ना, मैं के करूँ? तू मेरा उसके गैल ब्याह करवाओगी कि नहीं? अरे करवाऊंगी, अर तू बात कर उसके गैल, तेरी माँ जीवै है इबे, मर ना रही। मधु, रोए जाओगी, किमे बताओ भी गी, जब्बे तो बेरा लागेगा मन्ने। के बताऊं मैं मंजू, मेरे कुछ समझ में ना आ रहा, के करूं, के नहीं करूं। इसी के बात हुई? माँ नै नू लागे है, मैं विक्की का भला ना चाहती, उसका बुरा चाहूँ हूँ। उसकै तो नू हो रही है, मैं विक्की का घर नहीं बसाणा चाहती। बता मैं क्यों चाहूंगी इसा? लाडला देवर हो मेरा, बालकां बराबर मानूं मैं उसने। मैं समझूं तेरी बात, पर गलती ताई की भी कोन्या, वा भी एक माँ है। हर एक माँ कदे भी अपणा बेटा का बुरा नहीं चाहा करे। वा भी न्यू सोचै है कि इसका भी घर बस जा, ना चाहती वा कि तेरे रहंदे उसका घर उजड़े। उन्हें तेरा प्यार ना दिखता, उन्हें बस अपनी ममता दिखे है। तो तू नू बता नै, मैं के विक्की की दुश्मन हूँ? मैं क्यों नहीं चाहूंगी उसका घर नहीं बसै? मधु, मैं मानू हूँ तू बुरा नहीं चाहती, पर उसका भी बूढ़ा दिमाग हो रहा है और वा अपने टाइम के हिसाब तै इन चीजां लेकर चाल रही है। फिर भी मंजू, मेरे तो कुछ समझ में ना आ रही, मैं के करूँ, के नहीं करूँ, किस तरह यकीन दिलाऊं माँ नै अक मैं थारी अपणी ए हूँ, मैं दूसरी कोनी, मैं भी भलाई चाहूँ इस परिवार की। भलाई चाहवे है, पर उसने ना दिखती ये बात। उसके मन में न्यू ए है कि कदे दुराणी आए पाछे अर तेरी चौधर कम हो जा, ज्यांतै ना विक्की का ब्याह होण देती हो तू। या बात ना समझ में आ उसके, पर तू अपने हिसाब तै समझाओगी ना तो समझ जाएगी वा। मंजू, इब माँ तै यो विश्वास दिलाण खातर अक मैं विक्की का बुरा नहीं चाहती, उसकी भलाई ए चाहूँ हूँ, उस खातर मैं इब एक ए चीज कर सकूँ। तो बता, इसा के करेगी तू? पागल हो रही है तू, इसा काम करेगी? तेरी पूरी जिंदगी पड़ी है, क्यूकर कटेगी? सोची एक बार। मन्ने मेरी जिंदगी की कोई परवाह कोनी, मेरे खातर यो परिवार पहला है अर इसकी खुशी भी पहला ही है। अर मन्ने नू भी बेरा है, यो परिवार पहला कित था अर आज कित आ रहा है अर किस ढाळ आ रहा है। तो इस परिवार ने मैं टूटण तो कोन्या दूं। इसकी खुशी खातर चाहे मन्ने कुछ भी करणा पड़ेगा ना, मैं करण ने तैयार हूँ। ना मधु, इसा काम नहीं करया करदे। और तू यो काम ना भी करेगी ना, तो भी यो परिवार बंध के रहेगा। तू मेरी गैल है ना, बस मन्ने इतना बता दे। मैं तो तेरी गैल हूँ। बस तो चल मेरी गैल। मधु, सोच ले एक बार। ना, आज ए करणा पड़ेगा जो भी करणा है। चल। बहुत बड़ा फैसला है यो। नरसिंह, एक बात सै, तन्ने तो घर में पार्क अर आच्छी बेल लगा राखी, अंगूरां की देखिए। वो के करे, इसके सहारे थोड़ी बहुत देख, इब छाया में बैठे हैं ना, घाम की ओट हो जा सै, अच्छी हवा आ जा सै, अर फेर हरियाली का तन्नै बेरा है, मन्नै शौक सै शुरू तै। ये तो गर्मी की मारी थोड़ा उघड़ धुघड़ हो रहा है ना, तो उरे अच्छा पार्क बण्या पावा तन्नै और भी। पेड़ पौधे तै न्यारा ए फर्क सै नरसिंह। इन पेड़ पौधे नै छोड़, मन्नै नू बता, आज कै दिन में मिले सां आपां, हैं? अर घर के के हाल सैं? सारे बालक बच्चे तो ठीक ठाक सैं? बालकां का एडमिशन करवाया था ना, आप जिब मिले थे। ईब तेरा फोन गया सै, ईब मैं आ गया। ठीक। फोन के आप तै गया जी, फोन तो मन्नै करवाया सै। हाँ भाई, इसे नै कही थी फोन की तो, अक खिन्नू कै छोरी हो री ब्याहण जोगी, अर म्हारै छोरा था, फेर म्हारी जाण पिछाण सै, क्यों ना इसनै रिश्तेदारी में बदल ल्यां। जिद फोन करया था तेरे धोरै, मखा आ जा एक बार, तेरा तो मन्नै देखे राख्या घर बार के ब्योंत सै, म्हारी देख लिया है गरीब सी कुटिया, जै तेरी निगाह म्ह आंदी हो तो इस बात नै आगे नै बधा ल्यां। गरीब कुटिया क्यों सै, सारी चीजां की मौज सै, अर राज करेगी जी छोरी, इसनै तो बोलण का ए कोनी बेरा, जिब्बे तो बाहर की बाहर चले जा रिश्तेदार। एक काम कर ले, यो खिन्नू तो बैठा है, तू ए कन्यादान कर दे ना। अरे छोरी का बाप सै, यो आया है देखण, इन्नै देखण दे, इसकै समझ में आवैगा जिद्दे तो बात करेगा। हाँ तो जी देख लो फिर, कोई दिक्कत कोनी। भाई नरसिंह, आप में तो उठा बैठी घणे दिन तै सै और मन्नै तो घर बार देखे राख्या सै, ये बालक भी आपस में जाणै पिछाणै है भाई। भाई नुए करके मेरे भी मन में नुए आगी थी, अक एक दूसरे नै जाणै है, तेरी भी टेंशन खत्म, मेरी भी टेंशन खत्म, तड़कै उलाहणे तो ना देंगे बालक। और तेरी समझ सै भाई, जतरा पेटा भरै तो रिश्ता करिए, कोई ठाडम दावा ना सै। ठाडम जोरी के चाल्या करै भाई, घर नै जाके ना मैं बोल बतला के ना बेरा दे दूंगा। सही कही सै, कोई रुपया नारियल का रिश्ता लेता हो ना तो नाड़ ए ना मुड़ती, अर जै कोई धन मांगै ना तो देहली पे भी ना चढ़्या जावै। ओहो भाभी, मैं के रिश्ते नाट्या सूं, मन्नै घर नै जा लेण दे, बातचीत कर लेण दे, फेर मैं बेरा दे दूंगा। क्यों खाण पीण नै तो क्यों बणांदी कोन्या, बात बात मारै, मैं रिश्ता करूंगा जिब्बे मन्नै नाल दी के, नू बता दे। ले, किसी बात करण लाग रे, इब ल्याई 2 मिनट में खाण पीण नै तो। मैं तो थारी ए बाट देखूं थी। हाँ, दिखा कोट पर सिक्का में। ले। अरे, देख लिया भाई, लुगाइयां तै मैं तो नू दुखी सूं। भाई, मैं तो मजाक करूं था, इतना टेम मन्नै करा सै, मैं चालूं सूं, ठीक सै, राम राम। अरे, इब तन्नै कह दिया बणा के ल्यावैगी, तू मेरे और क्यों डांट टिकवावै, खसम बैठ जा थोड़ी बार। तू खा लिए। अरे, बैठ जा ना, बतला लेंगे, मेरे इस बहाने पी लिए दो घूंट चा। ठीक सै तो भाई, ले। अंगूर खुआ दूं, देख। सिलने पड़े सैं बेटा, और थोड़े सुखाने पड़ेंगे। पाणी प्या दिया के भैंसां तै? हाँ, पाणी तो प्या दिया। ना तो गर्मी हो रही थी, मैं लुटा ल्याऊं जोहड़ में इन्नै। ना, वो तो दिखा दिया पाणी, थोड़ा थोड़ा पिया सै। और ले जाओ तो वा थारी सलाह, फेर ये लिकड़ै कोनी संता ही भी। लिकड़ण का तो नाम ए कोनी ले जोहड़ में तै ये, मन्नै भीतर बड़ना पड़ै है जी, बाहर आऊं सैं। तो के करें, बबकी लाग रही है, या क्या करावें ये? अपणे बरगे तो बोल के बता दे सैं, ये तो अणबोल धन सैं, कह भी ना सकती। सांझ का ले जाऊंगा, ये तो सानी सुनी चर लेंगी, अपणा चर्या पाणी पियाऊंगी फेर, दोबारा कोनी प्याणा पड़ै घर नै पाणी। या बात भी ठीक सै, फेर ल्या के नै दूध काढ़ लेंगे। हाँ, दूध काढ़ लिया अपणा। मेरी बात सुन ले बाबू, मैं उसकी गेल्या ब्याह करूं कोन्या, मैं ब्याह करूंगी अपणी पसंद के छोरे गेल्या। ए बेटी, किसी बावली बात करै सै, ए उस घर में के कमी सै? खूबी के है बाबू, कमाता ना, धमाता ना, किमे जुगाड़ ना उसका, खुद का किमे स्टैंड नहीं, मैं इसे माणस गेल्या पूरी जिंदगी नहीं काट सकती। बेटी, के कमी सै उस घर में? न्यू कहा करें स्याणे आदमी, घर हीणा बेशक हो, वर हीणा नहीं होणा चाहिए। ओ बाबू, मन्नै तेरे लेक्चर सुणने कोन्या, सौ बातां की एक बात, मन्नै छोरा पसंद कर राख्या है, उसकी गेल्या मेरा ब्याह करणा है और उसकी गेल्या रहूं। किसी बात तू म्हारी बेइज्जती करवाओगी के? वो क्यों नाक कटवाओ सै? तो अब मन्नै घेटी में गूंठा दे के मारे दे, के जरूरी तन्नै मेरा ब्याह करणा, जब ना ही अच्छी लागती तो। बस बात खत्म है बाबू, खबरदार है। हाँ, थमनै न्यू डर लागै उनतै हम क्यूकर कहवां, तो मैं कह दूंगी, थमनै भूंडा होण की जरूरत ना है। करड़े काम, करड़े काम कर दी छोरी नै, बेरा कोनी सा लाग्गै सै, या म्हारी छोरी कोनी, म्हारा बाप सै। पर इस बात का गांठ लगा ले, रेखा उस घर में ब्याही ना जावै। ले, अच्छी बात करै, सारी बातचीत हो ली, सारे काम पक्के हो लिए। इब नू बता, मैं कुकर जवाब दूं उननै, हैं, के कहूं, छोरी नाटगी। तो इलाज भी के सै स्याणा, धक्का करांगे, जै किमे सोचगी तो भी मुश्किल सै। चलो, जो होगी देखी जागी, आ जाओ इब तो। तो पहला मुंह फूक दे रे, जिसी बात थी, बात तो ना चलाऊं आगे। तो बताई तो कोनी, मन्नै के बेरा थोड़ी था। इब तू मन्नै जल्दी से न्यू बता दे बस, कित की टिकट करवाणी है हनीमून की, अर कित चालेगी, उसे जगह की टिकट बुक करा दूंगा, फेर घूमण चालें, बढ़िया मजा आ जाएगा इब तो। हरिद्वार। हैं? और एक करवाइए। एक टिकट करवाइए हरिद्वार की? के बोलण लाग रही, तेरी मजाक की आदत जावै कोनी है ना? मैं मजाक ना करती, तेरी खुद की टिकट करवा ले हरिद्वार की, जाके कान पड़वा ले उड़ै। रेखा, के बोलण लाग रही तू यो? सही बोलण लाग रही हूँ। तेरे तै हाथ जोड़ूं कोणियां तै के, मेरा पैंडा छोड़ दे, मैं तेरी गेल्या ब्याह करूँ कोन्या। पागल, घर की बात हो ली, सारी चीज हो ली, तू या बात क्यों तो मन्नै म्हारे घर क्यां ती नाट दी है, मन्नै तू कती पसंद नहीं है, दोस्ती तै ही ठीक था, ब्याह करण खातर पति में गुण देखे जा हैं जो तेरे में नहीं है। टोह राख्या मन्नै अपने तई। रेखा, के बोलण लाग रही तू यो? हाँ, सही बोलण लाग रही और तू सही सुणन लाग रहा सै। जो लड़का मन्नै टोह राख्या है ना अपने तई, तेरे तै लाख गुणा अच्छा है, उसके पैर की तो जुत्ती भी कोना तू। समझ में आ गई? बढ़िया पैसे कमावै है, बढ़िया गाड़ी ले रहा है, बढ़िया सारे शौक पूरे करेगा मेरे, और जो एक अच्छे हस्बैंड में जो खूबी होणी चाहिए करै ना, वे सारी है उसमें। मतलब, इब तक यो सब झूठ था? झूठ था। तू धोखा में राख रही थी मन्नै? के कह्या करती तू कि दोनों बहुत बढ़िया जिंदगी जीवांगे, हैं? ब्याह करण के बाद एक अलग लाइफ होगी। अर वे सब बात जो बोल्या करती, वे सब मजाक में बोल्या करती। ना तो मन्नै कदे तेरे ती कोई मजाक करया अर ना तेरे में मेरा कोई इंटरेस्ट। तू अपने रास्ते अर मैं अपने रास्ते। रेखा, तू एक बार नू तो कह कि विक्की नू करणा है। मेरा पीछा भी मत ना करिए, भूल जाइए तेरी जिंदगी में कोई रेखा भी थी। रेखा, पैसा ही कमाणा ना, मैं कमा लूंगा यार। तो कमा लेगा तो तन्नै कोई छोरी भी मिल जाएगी। मेरा पैंडा छोड़ दे और बार बार मेरे ती ब्याह करण की मत कह। मैं नहीं करूँ तेरी गेल्या। मैं जिसते प्यार करूँ हूँ, उसे गेल्या ब्याह करूंगी। तेरे तै मन्नै कदे प्यार करया ही नहीं, आपां तो दोस्त थे। दोस्ती में सब कुछ, आपां दोस्त थे बस, और सब झूठ था। उनका कोई मतलब कोनी इस चीज तै। मेरी बात सुन ले, घणी फालतू लल्ला लोरी करण की जरूरत ना है। मैं कोनी इमोशनल ब्लैकमेल हूँ तेरे पर, ठीक सै? सोच समझ के मेरे पीछे आइए, पहला बताण लाग रही हूँ, समझ जाइए। जै तन्नै कदे मेरे तै प्यार करया है ना, तो मन्नै आड़े भूल जाइए। रेखा, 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 ना जा यार, नू ना कर, तू छोड़ के क्यों जाण लाग रही है? मन्नै सुण तो ले। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना। के बात बेटा? माँ। हंसा कोनी? कुछ कोनी बचा माँ जिंदगी में, सब बर्बाद हो गया माँ। छोड़ के चली गई माँ मन्नै वा। के बर्बाद हो गया? जितना मैं कहूँ था ना इसने, ना तेरी माँ के लाग रही थी, कर दे परथा, कर दे। राजी सै नहीं बे, छोड़ गी नहीं बे। इब के करेगी इसका? जितना ना बारात चढ़ा दे मेरे छोरे की। की? चढ़ा दे बारात ही बे। की भाई? बेरा लग गया इबे। ना यार, क्या बेरा लग गया था इसने? कटवा दी होगी सारा गाम में नाक, के कहांगे? अक रिश्ता टूट गया। क्यां की कमी लाग गई इसमें इबे? बता दे। अरे तू तो घूंघट मार के निकल जाएगी, हम के करांगे रे? ये माँ नै मैं भुंडा लागू था, इस तै किमे कहंदा। मैं नुए रोया करता, कोई कोनी माने, कोई कोनी माने। ये सब कहण की बात सै। एक बार उसकी हालत तो देख लो, लाग रहे सारे के सारे। क्या तो देख ले हालत? इसे की पसंद होगी वा। अरे इसे की करी होड़ी पसंद इसकै ठोकर मार गी। सांस तो इसे नै मारया है, चाहवै तो या कोनी थी भाई। ठीक सै। या क्यों सांस मारे थी? और के तो? खामखा उसके सिर पर चढ़ रही। मैं न्यू कहूं सूं, इतना ना उछलै। या सांस मारे थी ना माँ। चाल कड़ै परथा करवाणा इसका, मैं करवाऊंगा। बस तू रहण दे। अरे तू रहण दे बस, है भर लिया इतना भीतर पे। विक्की! विक्की, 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 बोल बेटा, बोल, बोल। ओ गया मेरा विक्की, रह गया तेरे सब किमे। इब हो ले राजी। इब क्यों बापट मचा रही है तू? तू किसने दिखावे ये रो रो के नै? देख लिकड़ जाऊंगी मैं भी, जमा भी ना सुहांदी तन्ने। माँ, हाथ भी मत लगावे। खागी तू, तू खागी मेरे बेटे ने। किसी बात करण लाग रही है ताई तू, हैं? या खागी? हाँ, मेरा विक्की एकला पड़ गया, ना तो उसके भाई ने साथ दिया, ना उसके बाप ने साथ दिया। जब सारे जने इकट्ठे होके साथ देते तो आज मेरा विक्की मरदा कोनी। इनके बीच में रंदा वो। किसी बात कर रही है ताई तू? तू कदे अपनी बहू ने समझ नहीं पाई। तन्ने इसके इतने ताने मारे, इतने ताने मारे कि इसने विक्की की उसमें अपनी कोख तक कढ़वा दी, बच्चेदानी कढ़वा दी ताई इसने। या विक्की ने अपना बेटा मान्या करती कि जो कुछ रहेगा विक्की का ही रहेगा, पर ताई कदे तन्ने अपना बेटा नहीं समझाया, हर बार ये गलत ठहराए। आज ताई तू दोनों हाथां तै खाली होगी, ना तेरे हाथ में तेरा बेटा रहा और ना इस घर की वंश बेल। मधु, मधु, के करया तन्ने बेटी यो? इतना बड़ा बलिदान दिया है, कोई ना दे सकता। ए, मेरी बेटी, तन्ने यो के करया? आज मन्ने मेरा घर अपने हाथों उजाड़ लिया। बेटी, मैं के करूँ ये? संभाल ताई खुद ने। क्यूकर संभालूं? वैसे एक बात तो है, बहुत बढ़िया ढाल मैनेज कर राख्या सब कुछ। स्विमिंग पूल भी है, घर भी है आड़े, कहीं की कमी तो सै कोन्या। जिसा माहौल में रहूँ ना, उसे हिसाब तै ढल रहा हूँ। अर तन्ने बेरा है, उड़ै गुड़गाम में सारी ढाल की सोसाइटी है, इसे इसे माणसां में उठना बैठना है। इब मेरे धोरै आड़ै आवैं रुकण खातर, तो उन ती उसा ए माहौल देणा पड़े है, जिसा माहौल में उड़ै रहण लाग रहे हैं। या बात तो है। बस इब तो एक ही चीज की कमी रह रही है बस। अच्छा, वा कमी तेरी इब्बे पूरी होई ना है, फिर आड़े मैं के करूँ? फिर एक बात बता, मुँह तै बोल दिया तन्ने शर्म आवै के? तो लड़के प्रपोज करया करे, लड़की थोड़ी करया करे। वो जमाना जा लिया, अर मेरे तो शर्मीली छोरी जमा ए काम कोनी दे, मन्ने तो पूरी तेज तरार छोरी चाहिए। अच्छा, तो ठीक है फिर, ब्याह की तैयारी कर ले, आज जाकर बात करूँ घर क्यां तै। ना ना, इतनी भी तेज कोनी चाहिए, तू तो जमा एकदम तै ऊपरली पैड़ी कूद गई। नुए खड़ा रहेगा के, हाथ पै हाथ धर के? बस तमाशा देखेगा उसकी मौत का। तन्ने कदे समझण की कोशिश नहीं करी उसती। के कसूर था उसका? अपनी पसंद तै बस ब्याह तो करना चाहवै था। मेरा भी के कसूर था यार, मैं भी तो नुए चाहूँ था अक मेरा भाई भी औरां की ढाल अपना घर बसावै अर सही राह पर चालै। अर इसी उम्र में आके बालक भटक्या करै, तो मन्ने तो अपनी पूरी कोशिश करी थी ना, अक इन सब चीजां तै उसने दूर रखूं। सब नै हरा गया यार वो। हरा क्यों गया? अपना तो सब किमे गया, सब किमे खत्म हो गया। और उसका, उसका कुछ कोनी होवे, जिसकी वजह तै आज विक्की अपने बीच में कोनी। होगा, उसने अपना घर नै आग लगाई है, अर या आग जब ताईं उसका ढूंढ नहीं जला देगी, इतने कोनी बुझे। आज तै पहले मैं सिर्फ नुए डरया करता, अक कोई इसी अनहोनी नहीं हो जा जिसतै मेरा घर बर्बाद हो। जद इब किसे का कुछ रहा ही नहीं, तो इब बर्बादी का डर किसा? अरे यार, उरे बैठी है तू, सारा घर में टोह ली, बता। क्यां तै मुंह फुला रही है? तन्ने बोलूं हूँ। बता दे, के बात सै? मतलब इसी बात कहण लाग रहा है, जणु खुद ने क्याहें का बेरा ए कोन्या। जे मन्ने बेरा हुंदा बात का, तो मैं तन्ने क्यां ने बूझूं? अरे, जे तू बता देगी, तेरा किमे घट जाएगा, बता? जब मन्ने ब्याह तै पहले न्यू बेरा हुंदा ना, अक तेरे धोरे कती टाइम ना होता, तू मेरे ती टाइम ना देवे, तो मैं ब्याह ही ना करूँगी। ओ तेरा भला हो ज्या, असली बीमारी तो या है। एक बात बता यार, काम भी जरूरी है। हाँ, तो मैं भी जरूरी हूँ, काम मेरे तै जरूरी हो गया के? अरे, बिजनेस छोड़ दूंगा तो घर कुकर चालेगा? ये रुपये इतने इन्वेस्टमेंट कर रखे, लोगां पे उगाही करनी, ब्याज जोड़ना। ठीक है, ठीक है, जा। फिर नए बिजनेस कर अपना। खाते बनाने, चढ़ाने, बहुत काम का बर्डन रहे, समझ इस बात ने। मान जा यार, किसी पागल वाली बात करने लग रही है। जा कर बिजनेस, क्यां ती आया फिर मेरे धोरे, अपना काम पर ध्यान दे। चल छोड़, आगे ध्यान रखूंगा, रुस्से ना, चल तन्ने घुमा के ल्याऊंगा। मैं ना जाती। तू ना जाओगी तो और कौन जाओगा मेरे गेले? खड़ी हो ले इबे। फिर नू क्यां ती बोले है? अच्छा, चल खड़ी हो ले, इब ठीक है, आ जा। नरसिंह। कित बड़या आवै सै? के बाकी रह गया? के खातर आया तू उरै? तो किमे बात करण खातर आया सूं। के बात बाकी रहगी करण नै? रह के गया, मन्नै तो बता दे। फिर तेरा छोरा मेरी छोरी क्यों मारण पर तुल रह्या, नू बता दे मन्नै। तन्नै रिश्ते की टाल क्यों करी? हैं? और के करेगा वो? रिश्ते की बातें हुई थी, रिश्ता पक्का ना होया था। फिर वो मेरी छोरी की मन की मर्जी सै, तेरे छोरे तै शादी करे के ना करे, कोई बात हुई? माणसां की तो जुबान का रोला हो सै, और जितने घर में तेरी छोरी की चालै थी, पहले पूछ के आवा, छा के मुंह आके उरे। औलाद के आगे सारे मजबूर हो जा सै, फिर तेरा छोरा और किते ब्याह कर ले रे। किमे मजबूरी कोना होंदी जी, बालकां का मन मिल रहा था तो और किते कित कर ले, बातचीत सारी हो रही थी। तो मन मिल रहा तो छोरी नाटां रे कोन्या। एक तो भगवान ने प्यारा हो गया सै, देख दूसरा भी इस दुनिया में चल्या जा, समझा ले छोरे ने। समझा के भेज राख्या है, इब वो जो भी करेगा, सही ए करेगा। या तो बालक बुद्धि है जी, आप तो समझदार हो, सोच के देखो वो के करण लाग रहा सै इबे। ठीक है बेटा ये, और करया भी के जा सके है। बाबू, अगर आपां इब पीछे हट गए ना, तो अपने विक्की की आत्मा ने कदे भी शांति नहीं मिलेगी। उसके गैल गलत होया है। अर इनकी छोरी है इसे लायक, पहला क्यों गलत चालै थी? बेटा। तो भुगतना तो पड़ेगा उसने इब। मैं भी समझूं हूँ सारी चीज। आपां नू बेरा है अक अपना विक्की गलत था। रिश्ते चाल्या करे राजी खुशी के। बाबू, के गलत था वो? उसने तो प्यार ही करया था। मानूं बेटा, उसने प्यार करया था। फिर जी वा छोरी ए ना मानती ब्याह खातर, तो आपां कर भी के सकां? अर मैं तन्नै कहूँ बेटा, कदे इसा ना हो, आपां नै पाछै पछताना पड़ जाए। इस मारी मन्नै जाण दे, मैं समझूं हूँ तेरे विक्की के प्रति के भाव सै। तेरा बेटा था वो, हर एक माँ का दुख हो। कोई बात कोना बेटा। आजा भाई। चल। अरे मरेगा के, दिखता कोनी के तन्नै किमे? पागल हो रहा है, हट साइड में। ना, तन्नै क्या सोची? उसनै मरदा छोड़ के तू अपना घर बसा लेगी? और तेरे तै कोई कुछ कहणी आली कोनी, हैं? तेरी वजह तै मरया है मेरा भाई। इतना बड़ा धोखा दिया था ना उसतै। छोड़। या लुगाई नहीं है, या वा डंकणी है जो ये घर खागी पूरा। क्या करने लग रहा है? हट। पर हो ले। पागल हो रहा है। कौन है रेखा यो? अरे वो तो अपनी करणी मरया है, इसने जो करया है या भुगतेगी उसने। तू क्यों अपने खून में हाथ भरे सै? भरूंगा बाबू, मेरे घर का खून बह्या है। अरे मेरे चाहे किसे खून में हाथ भर जाइयो। सोनू! अरे मर ले। डट जा। क्यों नाश करण पे तुल रहे हो? जो इसने करया है ना, या भुगत लेगी। इसकी करनी भी वाए जाओगी या। के भुगतेगी बाबू या? तू बता, इसका बाप इसका गेल्या है, इन्हें तो अपना घर बसा लिया। अरे म्हारा घर का के? बस। हमने के गुनाह करया था इसका, के खा रख्या था? बेटा, तू घर नै चल, और कसम खा तू मेरे, अक आज के बाद इनका रास्ता कदे नहीं रोकेगा। लीली छतरी आला भरोसा रख, यो न्याय करेगा। अर मन्नै नू बता, जिद या उसनै छोड़ के अपने जीवन में आगे बढ़ सके है, तो उसका के हो रहा था, के कमी थी? अरे कमजोर तो अपना ए था ना, जो उसने यो रास्ता अपनाया। उसने ना तेरे कान्या सोच्या, ना अपनी माँ कान्या सोच्या, ना मेरे कान्या। अर वा उसकी भाभी अपनी औलाद तै बाध प्यार करया करती उसतै। अपने बालक नहीं जामे उसने, खाली विक्की की मारी। चल तू घर नै, रहण दे ना अपने जीवन में कुछ। चलो, जी घबरावै मेरा। मेरे गेल जाण की जरूरत कोनी तन्नै। क्यों? क्यों का भी सवाल मेरे पै पूछै है। ये जो कह के गए हैं ना, वा मेरे एक एक बात समझ में आई है। हाँ, तो वो मेरा पास्ट था। बावली, गलती तो मेरी है या, जो मन्नै कागज के फूलां तै असली फूल समझ के प्यार कर बैठा। आज तन्नै या बात साबित कर दी, जिस ढाल फूल दो प्रकार के होवैं ना, छोरी भी दो प्रकार की होवै है, एक तो वफादार और एक धोखेबाज। धोखेबाज है तू। जिस ढाल वो छोरा तेरा पास्ट था ना, आज के बाद मेरा पास्ट तू है। मेरी जिंदगी में तेरी खातर कोई जगह कोनी। हरीश। मृत्यु निश्चित हो उसकी, जिसने जन्म लिया है। आत्मा है अजर अमर, क्या इसका ध्यान किया है? पैदा होके कौन इसा